हर हर महादेव, जय साती भवानी, जय सेवालाल, जय रूपसिंग महाराज, जय हाथीराम बापू, जय लकीशा बंजारा। ये ता जको जम्मू समुदायने सेन याडीऊने, बेटीऊने, ये मंच पर बैठे हुए से नायकूने आपणा बापू सिंग महाराजेर आशीर्वादेती, वो याडी जगदंबा आशीर्वादेती, म तमेन सेन आशीर्वाद देरो छूं। आपण भास्कर रेड्डीने नानो मोटो से नायक कारोबार केवी नाम मन मालूम छेनी, सेन के एकता नाम नामेन के सेन आशीर्वाद देरो छूं। म एक 2 निमिषम दी संदेश दूं छूं तमने। इदे से वात, के भी वात छे, तमने दी वात कूं छूं। तम आज कुण कुण दीक्षा घाल मेल जको बापू नानो मोटो कुण कुण छे को, तम आंगे तमार घर सदरो, तमार खेत तम दुनो, दूसरो आन दुनी। तम पहला बल बणो, तमारा सेमा सेवालाल महाराज, तमारा हृदयमा, तमारा दिलेमा, तमारा कामेमा, तमारा विचारेमा भगवान रच। काबट्टी तम से भणातोज एक समाज, आपणा गोर समाज छे। तम से रतोज मंदिर रच, तम से रतोज हम गुरु राचा। काबट्टी तम आंग घट वो, तम बल पड़ो, तम बल पड़नो कतो तमार मनोभाव पड़नो, तम अधैर्य वेचेनी, कुणी काई कर देनी। देखो, म केरो छूं, भोग चढ़ान, जय करेन, भगवान आपण पूजी चुनो, भगवान आशा न करनो, भगवान आपणो आशा करच, वो हृदय रखाड़ो। पूजा करिया, भाट करिया तो देव देना केनी बापू, आपण कष्टा करन, आपण घरेने, आपण बेटी बेटाने, याडी हो, तम से तमार बेटी बेटाने सदरो, सदरन हुने सदवाओ, वो काम करो, काम करो तो धर्म। तम कष्टा करन हुने सदवाओ, वो बेटा कष्टा करन सदवच, काम करेवाळ तम बापू से काम करो, तमार लार हम से, हमार गुरु आशीर्वाद, भगवानेर आशीर्वाद, अन मोटेर आशीर्वाद से तमार साथ रच बेटा, अधैर्य करो मतो, काम करो। जेरे मना जो सेवालाल भजो, जय सेवालाल, जय साती भवानी।